कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। सैयाई जाना भागलपुर मई हर छठी के पूजाया गईले। सैयाई जाना भागलपुर मई हर छठी के पूजाया गईले। छठी के पूजा आ गईले है, छठी के पूजा आ गईले। संग चहलल जाई देहबे के अरघिया छठी के पूजाया गईले। संग चहलल जाई देहबे के अरघिया छठी के पूजाया गईले। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। मेला भागलपुर के दुनिया में गूंजे, गंगा किनारे देखा सूरज देवा उगे। एहो सुने, मेला भागलपुर के दुनिया में गूंजे, गंगा किनारे देखा सूरज देवा उगे। माई देले बाड़ी गोदी में ललनवा छठी के पूजाया गईले। संग चहलल जाई देहबे के अरघिया छठी के पूजाया गईले। कंपनी घाट पे सैया दौरा पहुँचाई, संगे हई नारियल चुनरी घाट लेके जाई। कंपनी घाट पे सैया दौरा पहुँचाई, संगे हई नारियल चुनरी घाट लेके जाई। मेला सहजल बाटे भागता के भीड़ छै छठी के पूजाया गईले। संग चहलल जाई देवे के अरघिया छठी के पूजाया गईले। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। घाटे बुढ़ानाथ में सुपवा उठाई, चंपानगर के मेला राजा घूमे आई। घाटे बुढ़ानाथ पे सुपवा उठाई, चंपानगर के मेला राजा घूमे आई। देख कर न गावे तोहरे भजनिया छठी के पूजाया गईले। संग चहलल जाई देवे के अरघिया